ಮಾತಿರಿಗಿಲ್ಲ ಇನಿ ಎಂಕಲ್ಲೆಲ್ಲಡು ಕಾಡೆತ್ತೆ ಗಣವು ಮಂದು ಇತ್ತ ನಾಗದೇವರೇ ನಿನ್ನದು ಬರಲಿ ಮಹಾನಾಗರಾಜ ಮಹಾವಂ ತನ್ನೋ ವಿಷ್ಣು ಯೋಧ್ಯಾತ ಸರ್ವೇಶ್ವರಾಜ ನಮಃ ಓಂ ನೆಕ್ ಮಾಡುವಂತೆ गणपति महभावहे कविं कविरामं मम सर्वसमं ज्येष्ठराजं ब्रह्मणं ब्रह्मणास्पदं मानाहं श्रीमन्नतोऽभिषीदादात्रं विश्वम्भरभः गणपतिर्महावं स्वस्ति पुरजनिता एवं स्वस्ति पुरजनितम् एवं गणगणं विशेषं विश्रं योनितुं आरोग्यं देवी अव्यवाहन देवी गणनायक गोविंद ನವೆಲ್ಲ ಗಡಿಬಿಡಿದ್ದಿ ನಾರಾಯಣಾನ್ ಮಹಾಪರಿಪೂರ್ಣ ಗುಣಾನ್ ಮಹಾಮುಕುಂದಾನ್ ಮಹಾಮ್ಯಾಸಾನ್ ಮಹಾವಂ ಲಂಬೋದರಾನ್ ಮಹಾವಿಕಟ ವಿಘ್ನರಾಜಾಯ ನಮಃ ವಂ ನಮಸ್ಕಾರಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ವಂ ಬಲೆ ಸಿದ್ಧಿವಿನಾಯಕ ವಿದ್ಯಾಪ್ರದಾಯಕಾನ್ ಮಹಾವಂ ಮಹಾಗಣಪತಿ ಸಂಪೂರ್ಣ ಅನುಗ್ರಹ ಪ್ರಾಪ್ತಿರಸ್ತು ಸರ್ವೇಶ್ವರಾಯ ನಮಃ ಮಾಧವಾಯ ಸ್ವಾಹ ओम विघ्नेश्वरं दमराश्वदाक्षपटिकं दन्तुल्लसङ्कट्टुकै कूर्पेपाशस्त्रीस्वदं दवरदाढेपं चतुर्विर्यतां शुण्डाग्रहितबीजपूर्णां रुक्षिन्द्रीक्षणं संस्वरेतं सिन्धूनाभमिद्वास्यमिन्दुं चित्रात्मजासनं विश्वम्भरमहागणपतेर्मः प्रार्थनं समर्पयामि गणपतेर्मुखय्ये गणपति ओम ते पंचम गुरुस्फटिकदान्वान् विद्युच्चूराद्रं जडाव वच्चेन्द्रकरापय्य जनागभूषणान् श्री महालिंगेश्वर पुण्यगिरि महालिंगेश्वरान् महं प्रार्थनं समर्पयामि श्री महालिंगेश्वरं गणपति नारायणान् महापरिपूर्णगुणानां कटिलप्यने शङ्कारिकापशरदिनगरं त्रिनेत्रं दिग्नेत्रं कराजाविलसत्किरीटं ओम नमो अस्तु सर्पेभ्यो ये देवे पृथिवी मनो ये अंतरिक्षे दिवे तेभ्यो सर्प्योभ्यो नमः ये दोरोचनो देवे वासुदेश्वरश्विषुं ये शामत्सुं सदगुरुं तेभ्यो सर्प्योभ्यो नमः सर्पगुलां अष्टगुलां महानागराजान् प्रार्थनं समर्पयामि ओम दैवदेवतोभ्यो नमः लक्ष्मीधरार्चनान् महावं संपूर्ण अनुग्रह प्राप्तिरस्तु गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः श्री गुरु नित्यानंद स्वामी नमः संपूर्ण अनुग्रह प्राप्तिरस्तु ब्रह्मणे नमः मातृस्वरूपिणी लक्ष्मीधरात्मना नमः मातृदेवो भव ये ब्रह्मणे नमः तीर्थरूपान् महावं लक्ष्मीधरात्मना नमः तीर्थरूपान् महा संपूर्ण अनुग्रह प्राप्तिरस्तु ನನ್ನ ರೆಂಡು ಕೈ ಜೋಡಿ ಪಿತೃನಾಗ್ತೇನೆ ನೋಡ್ತಾ ನಾಟ್ಯ ಅಧ್ಯಯನ ಓಂ ಪಿತೃದೇವತೋಭ್ಯೋ ನಮಃ ಸಂಪೂರ್ಣ ಅನುಗ್ರಹ ಪ್ರಾಪ್ತಿರಸ್ತಂ ಶ್ರೀಗಣೋಶೋಂ ಕಲ್ಯಾಣಾತ್ ಪೂಜಗಾತ್ರಾಯಾಂ ಅಮಿತಾರ್ಥಪ್ರದಾಯಿನಿ ಶ್ರೀಮದ್ ವೆಂಕಟನಾಥಾಯಾಂ ಫಲತಕೈತೆ ನೀಡೆ ಶ್ರೀಮದ್ ವೆಂಕಟನಾಥಾಯ ಶ್ರೀ ಕೂಡ ಫಲತಕೈತೆ ಬೇಡ ತೆಕ್ಕಿಬಾಡ ಶ್ರೀಮದ್ ವೆಂಕಟನಾಥಾಯಾಂ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ನಮಃ ಓಂ ಏಕನಾಥನಾಮಂ ಬ್ರಹ್ಮಾಂ आवायुभव स्थापितो सन्निहितो सन्निरुद्धो भव सम्मुखो भव अपुरुषो आप्तो भव वेंकटरमणदेवरे नोड्ತಾರೆ लक्ष्मीकांतां कमलानायं ज्योतिर्ध्यानगम्यं श्री वेंकटरमण स्वामिने महा ऐक्यवला वेंकटरमण स्वामिने महा संपूर्णानुग्रह प्राप्तिरस्तु महाकाले नमः महालक्ष्मी नमः
महालक्ष्मीश्वरान्महासम्पूर्णानुग्रह प्राप्तिरस्तम् ओम नमन्यासान्महावं कृष्णेश्वरान्महं प्रयामि ओम नमो नारायणान्महावं ಪರಿಪೂರ್ಣಗುಣಾನ್ಮಹಾಗುಣಾನ್ಮಹನ್ಯಾಸಾನ್ಮಹಾವಂ ರಟ್ಟು ಕೈ ರಟ್ಟು ಮತ್ತೆ ಜಾಸ್ತಿ ತನ ಬಂತು ನೋಡಿ ಮಿನಿಮಮ್ ರದ್ದು ಕೊಡು ಅದು ರಟ್ಟು ಕೈ लोके सोपानम सर्व दुखे कनाशनम सर्व ऐश्वर्यं प्रधान्यान्यम सर्वमंगलकारकम मायावी परमानंद तत्वात् वैकुंठमुत्तमं स्वामी पुष्करिणी तीरे रमया सह मोदते कल्याणात् पूजगात्राय कामितार्थ प्रदायिनी श्रीमद्वेंकट नाथाय श्रीनिवासाय ते नमो नमः श्री महालक्ष्मी नमस्कार नारायण परिपूर्ण गुणान महामुकुंदान भागवं परमेश्वरान महाप्रभदेव भागवं इवु अप्पिजुबड़ तोंದ್ರೆ महालक्ष्मी महाप्रभदेव भागवं नारायणान अट्ट ಎರಡು ಕೈ ಇತ್ತು ಭಗವಂತ नारायणान महापरिपूर्ण गुणान भागवं परमेश्वर नारायणान महापरि लक्ष्मी नारायण महापरिपूर्ण अनुग्रह प्राप्तिरस्तम लक्ष्मी ಜಾಗರಣೆ ಶುದ್ಧ ಗಣಪತಿ ವಿಶೇಷವಾದ ಗಣಪತಿ ಯಾಗ ಮುಖಾಂತರ ಆ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವರ ನಮ್ಮ ಸೇರಿ ವಿಶೇಷವಾದ ಅರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ ದೇವರ ಸಂತೋಷೋಡು ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡ್ಬೋದು ಆಗ ಬೀದಿಪ್ಪು ಮಾಟಕೃತಿಮ ದೋಷಪ್ಪು ದೃಷ್ಟಿ ದೋಷ ಇತ್ತನಲ್ಲ ಈ ಗಣಪತಿನ ಯಾಗ ಮಂತ್ರಿ ನೀಡಿದವರ ಸಮಸ್ತ ದೋಷಗಳು ಕೂಡ ನಿವಾರಣೆ ಆದ ಯಜಮಾನ ವರ್ಗದ ಮುಖ್ಯವಾದ ಆರೋಗ್ಯ ಅಂಚನೆ ದೀರ್ಘಾಯುಷ್ಯ ಕೈ ತುಂಬ ಸಂಪಾದನೆ ಮಲ್ಪಿಂಚಿತ್ತನ ವ್ಯವಹಾರ ಉದ್ಯೋಗೋಡ್ಲ ಕೈ ತುಂಬ ಸಂಪಾದನೆ ಇಲ್ಲ ಗೊತ್ತಿನ ಮಾತಿರಲ್ಲ ಈ ಜಾಗದ ಬದುಕು ಏನು ಪೂರ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮತ್ತು ಆಕನ ಕಷ್ಟವನ್ನು ಪಡ್ತಾರ ಆಕನ ಸಮಸ್ತ ಕಷ್ಟಗಳು ಪೂರ ನಿವಾರಣೆ ಆದ ಈ ಸಂಸಾರ ದಿನೇ ದಿನ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಮತ್ತು ಒಂದು ಆ ಗಣಪತಿ ದೇವರನ್ನ ಈಚೆ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವರ ವಿಶೇಷವಾದ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾತುಗಳಿಲ್ಲ ಎಡರಿಸಿದ ವಿದ್ಯಾಬುದ್ಧಿ ಕೊಡುದು ಕಲ್ತಿಗುಡ್ಲೆ ಎಡರಿಸಿದ ಉದ್ಯೋಗನ ಅನುಗ್ರಹ ಮತ್ತು ಭವಿಷ್ಯವು ನೋಡು ಜೀವನವನ್ನು ಮಾನವಸ್ಯಾಂ ಮನಸ್ಸಂಕಲ್ಪ ಸಿದ್ಧಿರಸ್ತ್ರಂ
ತರಬೇಕು ಇದು ಕೂಡ ಕೊಡ್ತೀನಿ ಬಾಲೆಗಳ ಬಾಲೆ ಹಾಯ್ ಪಲ್ಲೆ ಒಂದು ಪುಣ್ಯಶ್ರೀ ಅಂಗಲ್ಲ ಮೊಲು ನನ್ನ ವಿಡಿಯೋ ಪೂರ ಮಸ್ತ್ ತೂಪಲು ಪನ್ನಿಗೆ ಹಾಯ್ ಪನ್ನಿಗೆ ಒಂಜಿ ಹಾಯ್ ಪಂದುಕ ಈ ಪನ್ನು ಪಲ್ಲೆ ಹಾಯ್ ಪಲ್ಲೆ ಹಾಯ್ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಒಂದು ಬೆಂಗಳೂರದ ಮೈತಿದಿ ಮೂರು ಪಾನ್ಕ ಬಟ್ಟೊಂದುಲ್ಲೇರು ಹಾಯ್ ಬೆಂಗಳೂರದವ್ರು ಪಾನ್ಕ ಬಟ್ಟೊಂದುಲ್ಲೇರು ಪಾನ್ಕ ಖಾರ ಆತಂಡು ಪೂಜೆ ಪೂರ ಆಂಡ್ ಅಂಚೆನೆ ಪಾನ್ಕ ಪಂಚಕ ಜಯಪುರ ಮಾತೆಲ್ಲ ತಿಂದಿರು ಐದು ಪಕ್ಕ ವನಸ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಂಡ್ ವನಸ್ಗೆ ದಾದ ಪಂಡ ನುಪ್ಪು ಸಾರು ಕೊತ್ತಿಲು ಬೆಂಡೆಕಾಯಿ ಕರಿ ಈ ವಿಡಿಯೋ ಇಷ್ಟ ಆದಿತ್ತಲ್ಲ ಲೈಕ್ ಮಲ್ಪ್ಲೆ ಶೇರ್ ಮಲ್ಪ್ಲೆ ಅಂಚೆನ ಚಾನಲ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಲ್ಪ್ಲೆ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಫಾರ್ ವಾಚಿಂಗ್.